Ako ti ćemo konda, ali mi spićamo na tani. A da te nako to mi jabe, sako a više mona tani. Tani na na ni ni na o, tani na ni na ni na o. अब अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ, मुझे भी पता वो क्लिक हो जाना चाहिए।